Sal thangrwrwi bisi 2023 phairwrwk Tripura hasteni dal bidalni thwngkwrwng bodolrok jani jani thwng kaham khairwrwk Tripura haste kupulung bebak Tripurani bororokno nugwi tongo media eba social media ni bisingtwi. Abo haikheno kom tongya Tripura hasteni Bubagra Pradyut bo haino. Talang talni nokha salchi dok salo nukjakha Bubagra Pradyut Purbo Pothachora ADC village Rosia bari bai khopjago thangwi. Tripura Mothani chairman eba kheba Bubagra Pradyut chaya chukya rokno moto gwnang rwng bebagwi 25 eba 25 ta bakmani nukjakha. Tei aro manjakha CEM Purno Chandra Jamatia, Health Minister Komol Koloi tei EM Rajesh Tripura akosong. हम लोग यहाँ में हम लोग आए हैं आजकल और यहाँ में हम लोग ने अपने जो हमारे तिपरासा लोग फिशरमैन हैं, उनको आज 33 बोट्स हमने दिया है एडीसी की तरफ से। आठ बड़े बोट्स और 25 छोटे बोट्स। आने वाले 2-3 महीने में और हम लोग कम से कम 25 से 30 बोट्स और देंगे। इससे पहले एडीसी ने पिछले बहुत साल से किसी को कुछ सुविधा नहीं दिया था और मछली का नेट देंगे। उसके बाद जो गांव में हम लोग गए थे, वहाँ में स्कूल का थोड़ा प्रॉब्लम है, वहाँ में भी हमने कहा है कि असेसमेंट करने के लिए कि लोकल इकोनॉमी, लोग कैसा ज़्यादा पैसा कमाएं, उसके लिए हमने बात किया है। और हमने एक कमिटमेंट दिया था कि इस एरिया में, इस कॉन्स्टिट्यूंसी में हमारे ईएम फिशरीज राजेश त्रिपुरा और पूर्ण चंद्र जमातिया, सीईएम कमल कोलोय, हम लोग ने एक कमिटमेंट दिया था कि हम यहाँ में अपने लोगों को हेल्प करेंगे। तो आज हमारे तरफ से हमने ये किया है। आने वाले 2-3 महीने में और करेंगे। दुख लगता है कि 70 साल बाद भी कितना प्रशासन आके चला गया, लेकिन इन्होंने हमारे लोगों के बारे ठीक तरीके से सोचा नहीं है। अब मैं आगे का देखना चाहता हूँ। हमारा मैसेज थनसा का है, हमारा मैसेज पीस का है और हम चाहते हैं कि यहाँ में इकोनॉमिक डेवलपमेंट हो। टूरिज्म को यहाँ में बढ़ावा देना है, बहुत अच्छा है, लेकिन टूरिज्म जब तक लोकल पॉपुलेशन को मदद नहीं करेगा और सिर्फ बाहर के लोगों को मदद करेंगे, तो कुछ फ़ायदा नहीं होगा। इसके लिए टूरिज्म को भी इंक्लूसिव करना पड़ेगा। इसी के लिए एडीसी का दो आइलैंड्स है यहाँ में, उसको हम देखने आए हैं, देखा भी है और लगता है कि यहाँ में पोटेंशियल है। लेकिन हम चाहेंगे कि यहाँ में जो अगर टूरिज्म हो तो लोकल पॉपुलेशन के साथ हो, ना कि उनको छोड़ के हो।